बाटे महीना ही पावन आ देव घर करे चली देव घर करे चली खर्चा बलम जी आ संग ही गावे के शिव चर्चा बलम जी संग ही गावे के शिव चर्चा बलम जी। बाबा थैंक यू भैया की तरफ से बहुत सारा आशीर्वाद। आ गई सावन लागे मन भावन साल भपाइल बाटे महीना ही पावन देव घर करे चली देव घर करे चली खर्चा बलम जी संग ही गावे के शिव चर्चा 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 बलम जी। जाई सावन त होई अफसोस हो बाद में तू हमरे के देव राजा दोष हो बीत जाई सावन त होई अफसोस हो बाद में तू हमरे के देव राजा दोष हो केहू से ले ला भले केहू से ले ला भले कर जा बलम जी। औरतिया कहतारी के राजा जी केहू से ले ली पैसा लेकिन चली देवघर कि केहू से ले ला भले केहू से ले ला भले आज कर जा बलम जी संग ही गावे के शिव चर्चा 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 बलम जी। लागे की भगती में थाकी ना शरीरिया बोल बम बोलते कट जाई जगरिया लागे की भगती में थाकी ना शरीरिया बोल बम बोलते कट जाई जगरिया घूमी घूमी बाटल जाई घूमी घूमी बाटल जाई पर जा बलम जी
कि घूमी घूमी बाटल जाई कटिहार में बाटल जाई पर चावलम जी संगही गावे के शिव चर्चा बलम जी संगही गावे